अथ देव्या कवचम्। ओमस्य श्रीचण्डीकवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः चामुण्डा देवता अङ्गन्या सूक्तमातरो बीजं दिग्बन्धस्देवतत्त्वं श्रीजगदम्बाप्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमश्चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकर्मणीणां यन्यकाशदयाख्यातं तन्मे ब्रूहि पितामहः। ब्रह्मोवाच अस्ते गुह्यतमं विप्र सर्वभूतोपकारकं देव्यास्तु कवचं पुण्यं तच्छृणुष्व महामुने। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं पंचमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनेति च सप्तमं कालरात्रेति महागौरी चताष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गः प्रकीर्तितः। उत्तानि तानि नामानि ब्रह्मणेवत्मात्मना अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्ये कतुरणे विश्वमे दुर्गमे चैव भर्यार्थः शरणं गतः न तेषां जायते किञ्चिदशुभं रणसङ्कटे न पदं तस्य पश्यामि सुखदुःखभयं न हि स्तु भक्त्या स्मृतानूनं तेषां वृद्धिं प्रजायते ये त्वं विश्वन्ति देवेशि रक्षते तान् संशयः। प्रेतसंस्था तु चामुण्डा वाराही महिषासना इन्द्रियगजसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारीशिखवाहना लक्ष्मीः पद्मसना देवी पद्महस्तप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता एतेता मातरः सर्वयोगसमन्वितः नानावर्णशोभाढ्या नानारत्नप्रशोभितः दृश्यन्ते रथमारूढा देव्यः क्रोधसमाकुला शङ्खं चक्रं गदाशक्तिं बलं च मुसलायुधं कीटकं तुमरं चैव परशुपाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च शारङ्गमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानां भयाय च धार्यन्त्यायुधा नित्यं देवानां च हिताय वे। नमस्तेस्तु महारुद्रे महाघोरप्राकर्मे महाबले महोत्साहे महाभयविनाशिने त्राहि मां देवी दुर्पक्षे शत्रूणां भयविनाशिने प्रतीच्यां रक्षतु मामेन्द्रे अग्नेयामग्निदेवता दक्षिणे वातु वाराहे नैऋत्यं खड्गधारिणे प्रतीच्यां वरुण मे रक्षेद् वायव्यां मृगवाहिनी उदित्यां पातु कौमारी ऐशान्यं शूलधारिणी ऊर्ध्वं ब्राह्मणी मे रक्षेद् हस्तं वैष्णवी तथा एवं दश दिशो रक्षे चामुण्डा सवाना जयामि जाग्रतः पातु विजय पातु विष्टितः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे च पराजिता शिखामुद्योति निरक्षे दुर्मामूर्धनव्यास्थिता मालाधरे ललाटे च भ्रुवो रक्षेद यश्विनी त्रिनेत्रा च भ्रुवो मध्ये यमघण्टा च नासिके शङ्खिनी चक्षुषो मध्ये सूत्रयोर्ध्वनवासिनी कपौलो कालिका रक्षेत् कर्णमूले तु शङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरेष्टे च चर्चिका अधरे च मृत्कला जीवायां च सरस्वती नन्ता नक्षत्रकौमारे कण्ठदेशे तु चण्डिका घण्टिकां चित्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी चिम्बुकं रक्षेद् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायं भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवावहे कण्ठे नलिकां न लकोबरी स्कन्धयो खड्गनिरक्षेद् बाहु मे वज्रधारिणी हस्तयो दण्डनिरक्षेद् विकया च गुलीषु च नखाचूलेश्वरी रक्षेत् कुक्षो रक्षेत् कुलेश्वरी स्तनो रक्षेन् महादेवी मनः शोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभौ च कामिनी रक्षेत् गुह्यं गुह्येश्वरी तथा पूतनां कामिकामेढं गोधमहिषवाहिनी कट्यां भगवती रक्षेत् जानुनी बिन्दवासिनी जङ्गे महाबला रक्षेत् सर्वकामप्रदायिनी कुल्भयो नरसिंहे च पादं पृष्ठे तु तेजसी पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादं जस्थलवासिनी नखाद्रष्टाकराली च केशां च बोर्धकेशिनी रोमकोपेषु कुबेरी वाचं वागेश्वरी तथा रक्तमजावसा मांसः मेधांसि पार्वती अन्त्राणी कालरात्रि च पीतं च मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणि तथा ज्वालामुखी नखज्वालामविद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्राह्मणी मे रक्षे छायां क्षत्रेश्वरी तथा अहङ्कारमनोबुद्धि रक्षेन्मे धर्मधारिणी प्राणापान तथा व्यानमुदानां च शमानकं वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभना रसे रूपे च गन्धे च शब्दे स्वर्भे च योगिनी सत्त्वं रजस्तमश्चैव रक्षे नारायणी सदा
आयु रक्षतु वाराहि धर्मं रक्षतु वैष्णवी यशः कीर्तिं च लक्ष्मी च धनं विद्या च जगृणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून्मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेत् महालक्ष्मी भार्यां रक्षतु भैरवी पन्थानां सुपथा रक्षेन् मार्गक्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मी विजया सर्वथा स्थिता रक्षाहीनं तु यस्थानं वर्जितां कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेतु यदि चेचोद्भमात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभः च विजयः सर्वकामिकः यं यं चिन्तते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं परमेश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः सङ्ग्रामेष्वपराजितः त्रैलोके तु भवेत् पूज्य कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्यः कवचं देवानामपि दुर्लभं या पठेत् प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धयापितः देवी काला भवेत् तस्य त्रैलोक्यस्वपराजितः जीवेद वर्षतं चाग्रम् अपमृत्यो विवर्जितः न शयन्ते व्याधयः सर्वे लोताभिषवोटकादयः स्थावरं जङ्गमं चैव कृत्रे चापि यद्दिशम् अविचराणि सर्वाणि मन्त्रेन्द्राणि भूतले भूचराः केचरा चैव जलजाशोपदेशिका सहजाकुलजमाला डागिनी सागिनी तथा अन्तरिक्षचराघोरा डागिन्यश्च महाबला ग्राहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वरक्षसा ब्रह्मरक्षसवेताला कुष्माण्डाभैरवादयः न शयन्ति दर्शनात् तस्य कवचेर्धि संस्थिते मनोनातिर्भवेद्राजनस्ति जो वृद्धिकरं परं यशसा वर्धते सोऽपि कृत्यमण्डितभूतले जपेत् सप्तशती चण्डी कृत्वा तु कवचं पुरा यावद् भूमण्डलं दत्ते सहस्रैलवनकाननं तावत् तिष्ठति मेदिन्यां संसदि पुत्रपौत्रिकी देहान्ते परमं स्थानं यत्सुरैरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामायाप्रसादतः लभते परमं रूपं शिवेन सह मोदते ओमिति दिव्यः कवचम्। अथ अर्गलास्तोत्रम्। ओम अस्य श्री अर्गलास्तोत्रमन्त्रस्य विष्णुऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहालक्ष्मीदेवता श्रीजगदम्बा पीतये सप्ततिपाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ओम नमश्चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ओम जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। मधुकैटप्रविद्रावि विधात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि महिषासुरनिर्दासी भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि रक्तबीजवदे देवी चण्डमुण्डविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्रक्षस्य च मर्दिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि अचिन्तरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वा चण्डिके व्याधिनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चण्डिके सततं एत्वा मर्चन्ते भक्तितः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि दुष्टानाशं विदेहि बलमुत्सुकै। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि देवी कल्याणं विदेहि परमं श्रियं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि सुरासुरशिरोन्वत्र निगृष्टचरणम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि प्रचण्डदण्ड दैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि कृष्णे न
कृष्णेन संस्तुते देवी सरस्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि हिमाचलसुतानाथं संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि इंद्राणीपति सद्भाव पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी प्रचण्डदोनन्द दैत्यधर्मविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी भक्तजनोदाम दत्तानन्ददयम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि पत्नी मनोरमां देहि मनोवित्तानुसारिणी तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भव इदं स्तोत्र पठित्वा तु महास्तोत्रं पठे नरः स तु सतिसङ्ख्यावरमवाप्नोति सम्पदा ओम इति देभ्यः अर्गलास्तोत्रसम्पूर्णमस्तु। ओम खड्गं चक्रगदेषु चापपरिगान् शूलं वशुण्डीं शिरः शङ्खं सन्ददतिं करे स्त्रीनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मादुतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामास्तौ सुपिते हरो कमलजो अन्धुं मधुकैटभम्। खाली